छत्तीसगढ़ म कोरोना फेर पसारे लगिस पांव। दुर्ग म आरटीपीसीआर टेस्ट म पांच लोगन मिलिस कोरोना संक्रमित। भिलाई सेक्टर 10, बोरसी, मिलपारा दुर्ग, ननकट्ठी अउ रायपुर नाका म कोरोना पॉजिटिव मिले ले मचिस हड़कंप। सक्ती बाराद्वार थाना क्षेत्र के खम्हरिया गांव म सीसी रोड निर्माण के काम के दौरान करंट के चपेट म आए ले तीन मजदूर के होइस मौत, जबकि दू मजदूर हे घायल। मिक्सर मशीन 11 केवी लाइन से टच होए ले होइस हादसा। कोरबा दर्री थाना इलाका के एनटीपीसी पावर प्लांट संयंत्र म होइस बड़का हादसा। 30 फीट ऊपर कूलिंग टावर ले गिर के मजदूर के होइस मौत। स्ट्रक्चर टूटे अउ एनटीपीसी मैनेजमेंट के बड़का लापरवाही ले होइस हादसा। फर्जी निश्चेतना विशेषज्ञ बन के लोगन के जान से खिलवाड़ करइया कथित डॉक्टर श्याम कोसले ल बलौदाबाजार कसडोल पुलिस करिस गिरफ्तार। आद्या हॉस्पिटल के डॉक्टर आरएस जोशी ह थाना म कराए रहिस शिकायत दर्ज। बिलासपुर बिल्हा थाना क्षेत्र के संबलपुरी म गर्भवती महिला के लात घूंसा ले पिटाई अउ नवजात के हत्या मामला म पुलिस ह दू फरार आरोपी ल रायपुर ले करिस गिरफ्तार। लइकन के विवाद म महिला ऊपर करे रहिन हमला। भिलाई के हैंडबॉल प्लेयर के हावड़ा नदी म मिलिस लाश। गुवाहाटी म आयोजित हैंडबॉल प्रतियोगिता म शामिल होए भिलाई के चार खिलाड़ी होए रहिस रवाना, लेकिन गुवाहाटी पहुंचे ले पहिली सिराज कोलकाता ले होइस लापता। बीजापुर थाना मिरतुर क्षेत्र अंतर्गत सीएफ कैंप एटेपाल अउ सीएफ कैंप तिमेनार के बीच टेकरी म सड़क निर्माण कार्य म सुरक्षा ड्यूटी बर निकले जवान एपीसी विजय यादव प्रेशर आईईडी के चपेट म आके होइस शहीद। नक्सली मन घटना ल दिहिन अंजाम। सूरजपुर ओड़गी ब्लॉक के काला मांजन गांव म लकड़ी बीने जंगल गए तीन युवक ऊपर बाघ ह करिस हमला। हमला म एक युवक के होइस मौत, उहें दू लोगन बुरा तरह होइस घायल। बाघ ल लोगन करिस अधमरा। महंगा शौक पूरा करे बर नशा के कारोबार करइया महिला समेत छह आरोपी ल बिलासपुर पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन के कब्जा ले 235 नग प्रतिबंधित कोडीन युक्त सिरप अउ कार, स्कूटी करे गइस जब्त।